दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। तो एकासे का नीम होरमर अख़आ हेलरकदर कि UGC net exam रई, अदी गही नोटिफिकेशन उरखा केरकी रई। इन्ना 13 सितंबर रई, इन्ना एकसन बिड़ना मनो आद कंफर्म पता चलरओ, अरा 16 तारीख उल्ते एडमिट कार्ड उरखना ओरे मनो। एन्ने टूड़का रई आ हनी नोटिस नू। पहें एन्दरा मनी एरा, लेकिन एन ई बग्गे घोखदन का जे ई नेट एग्जाम रई, ईद अबरी एकदम मनो दिम कालो है मला, अबरी इदिन जादे उल्ला मल तुक्को। और भी इदिन अगर दव कुना अख़ना रई, तो नोटिफिकेशन बचाल होआ, अदिन एन व्हाट्सएप ग्रुप नू अरा टेलीग्राम ग्रुप नू शेयर नंजकन चिचका रअदन, अस्ते कुना बचाल होआ। और एन्दराम भी अगर मेन्ना रओ होले कमेंट नू एकदम मेन्ना ओंगदर भइयोर संगी बगर, एंग्है करे एवंदा मनो अदिन एन पूरा एकदम तेंगना गही चिहुट ननोन। अरा एन घोखदन का एका भइयोर ओन ओरे ती बंचका रअनर, अबड़र गही गा बिड़ना रई आद एकदम दव कुना मनो है मला। और भी नम्है कुँड़ुख़ संगी बगर गुसन शेयर नना चिआ इदिन, ई वीडियो। इबड़ा अकय दव दव मेन्ता रई भइयोर, अगर एन घोखदन कि एका भइयोर जिन मॉडल सेट डलचका रअदन, अबड़ा हुरमी मॉडल सेटन अगर दो दो तीन तीन बार ईरी चिच्चर होले अबड़र गही इतना दव कुना रिवीजन मनो कालो का बानम मल्ला। अद नम्है मेन्ता एरते गही साथ दिम अदी ही उतारा अबड़र गही मेद्दो नू बरआ हेलरो अन्ने भेसे मंजकी रई। काहे कि इसन जे एकदम मेन्ता बचतादन, आ मेन्ता भी दो चार गो अगला अन्ने मॉडल सेट नू रअत रई। फिर असन बचतादन, फिर आ मॉडल सेट ता दिम ओन्टा दुगो मेन्ता, 10 गो मेन्ता अगला मॉडल सेट नू रअत रई। अदे अन्ने नन्ते नन्ते इतना दव कुना रिवीजन मनी काली का नम्है मेद्दो नू पूरा उक्की काली, है मला। तो गुचा नाम फिर इन्ना वीडियो ओरे नन्दत, अरा एन वीडियो इन्ना ते पैरी बीरी भी और पुतबीरी बीरी भी डलना ओरे ननोन। पैरी बीरी 5 बजे अरा पुतबीरी बीरी 7 बजे वीडियो अपलोड ननोन। तो नम्है और भी कुँड़ुख़ संगी बगर गुसन शेयर ननके अरा वीडियो एकासे लग्गी अदिन भी तेंगके। तो नाम अक्कुन 1101 ते 1155 गुटी मेन्ता ननोत, है मला, यानी 55 गो मेन्ता ननोत। इवंदा नू नीम एवंदा दव नन्दर अदिन कमेंट ननके तेंगके, और एवंदा मलदव नन्दर अदिन भी। इता नू अक्कुन 10-15 गो इबड़ा मेन्ता दरी अद जे रिवीजन मनो। तो इसीलिए एन घोखदन का इता मिसन कम से कम नीम 50 गो मेन्ता एकदम दव नन्ना गही चिहुट ननके, और ने 50 गो दव नन्दर चिदर अदिन कमेंट ननके तेंगके, है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत। पहला नंबर नू नम्है मेन्ता रई, सिलागामी पद्दा एका प्रखंड नू मनी। तो एरा ई पहला नंबर ता मेन्ता दिम रई, जेन ओरे नू भी इदिन रिवीजन नन्तचकन चिचका रअदन। तो ईद अकय दव मेन्ता रई, तो सिलागामी पद्दा एका प्रखंड नू रई, तो इदी ही दव उतारा मनो कालो नम्है B, चान्हो पद्दा नू प्रखंड नू रई। अन्नेम दूसरा नंबर, पद्दा पंच गही बेल मंदस। तो पद्दा पंच गही बेल ने मनी, तो इदी ही दव उतारा मनो कालो C, महतोस। अन्नेम मुन्द एरदत नाम 1103, अल्बर्ट एक्का स्टेडियम एकसन रई। तो ई अल्बर्ट एक्का स्टेडियम नम्है एकसन रई, ऑप्शन एरा राँची, लोहरदगा, गुमला, पलामू। तो इदी दव उतारा नम्है एन्दरा मनो कालो C, Gumla. तो अक्कुन नीम एरा लगदर ते भइयोर ने ओन ओरे ते बंचका रअदर अबड़र, का अक्कुन नम्है ई जे तीनों मेन्ता रहचा, आ तीनों मेन्ता एकदम रिपीट मंजकी रई, है मला? तीनों मेन्ता रिपीट मंजकी रई। एका भइयोर ओन ओरे ते रअनर अबड़र अक्कुन तीनों इदिन अबड़र दव नंजर चिचर होतन एन घोखदन। मुन्द एरदत नाम गुचा 1104, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। तो झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली। तो इदी ही दव उतारा मनो कालो C, मुर्गा पूँप, यानी पलास फूल, है मला। इदिन भी भइयोर एकदम दव कुना कमेंट नना की उतारा नंजका रहचर, और ईद भी रिवीजन मंजका की। पाँचवा नंबर एरदत, जतरा भक्तस एका चान नू मुंजरस। तो जतरा भक्तस एका चान नू मुंजरस, तो ईद भी अकय दव कुना मेन्ता रई, तो इदी ही दव उतारा मनो कालो C, 29 नवंबर 1924 ईस्वी चान नू मुंजरस। और इसन नू इदिन भी तनी सुना ट्रिक लगवा के याद ननके लो कि भइयोर का एरा ई जतरा भक्तस एका चान मुंजरस तो 29 नवंबर 1924 ईस्वी चान नू। पहें अगर इदिन मेंजचा कि कार्तिक उराँवस एका ईस्वी चान नू कुन्दरस, यानी जनम मंजा, तो इदिन याद उइके कि 29 नवंबर 1924 नू कार्तिक उराँवस गही कुन्दरना मंजा, जनम मंजा, और मुंजुरना एरा इसन जतरा भक्तस एका चान मुंजरस, तो 29 नवंबर 1924 ईस्वी नू मुंजरस। तो इसन तनी सुना एन्ने ट्रिक लगवा के याद ननके ले होके। छठा नंबर एरदत, जतरा भक्तस गही एका पद्दा तली। तो जतरा भक्तस गही एका पद्दा तली। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी ही दौ उतारा मनो कालो B, चिंगरी नवा टोला, है मला। अन्ने मुन्द एरा नम्है 107 नंबर, कार्तिक उराँव गही पद्दा गही नामे तली। तो कार्तिक उराँवस गही पद्दा गही नामे एदा तली। तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, करोंदा लिट्टा टोला, है मला। अन्नेम नम 108 नंबर एरदत, कार्तिक उराँवस गही कुन्दरका उल्ला तली। अब एरा एन अक्कुनुम मुन्ता मेन्ता नू अक्कुन तिंकर रहचकन कि कार्तिक उराँवस गही कुन्दरना एका उल्ला तली, तो कार्तिक उराँवस गही कुन्दरना एका उल्ला तली। तो इदी ही दौ उतारा इसन मनो कालो B, 29 नवंबर 1924 ईस्वी चान नू। अन्नेम 109 नंबर एरदत, कार्तिक उराँवस गही मुंजुरका चान तली। अब कार्तिक उराँवस गही मुंजुरका चान एका उल्ला तली। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही दौ उतारा मनो कालो 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू। एन्दरा दौ उतारा मनो कालो D, 8 दिसंबर 1981 ईस्वी चान नू। गुचा नम मुन्द एरदत। अक्कुन ही ता घोखदन का होरमा कुँड़ुख़र गे, होरमा भइयोर गे एकदम दौ कुना हने सही मंजकी होता। अब नम 1110 नंबर एरदत, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चन्दो नू मनी। तो ईद भी एकदम अक्के दौ मेन्ता रई, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चन्दो नू मनी। तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, चैत चन्दो नू मनी, है मला। और इदिम अगर मेंजचा कि कुँड़ुख़र गही करम एका चन्दो नू मनी, तो एका चन्दो नू मनी, तो भादो एकादशी नू, है मला। अन्नेम 11 नंबर एरदत, पुदबीरी तीन ठो ती एकदस एन्दरा हिके तेंगा, यानी पुदबीरी तीन ठो ती एकदस एन्दरा हिके तेंगा। तो ई मेन्ता गही, ई बई तुर्रा गही निमा गे कमेंट नना की तेंगना रई। पुदबीरी तीन ठो ती एकदस एन्दरा हिके, इदिन कमेंट नना की नीम तेंगके भइयोर। अन्नेम 12 नंबर एरदत, बीर बुधु भक्तस गही कुन्दुरका उल्ला तली। तो बीर बुधु भक्तस गही कुन्दुरका उल्ला एकदा तली, एन घोखदन कि इदी भी उतारा नीम अख़दर होता। तो बीर बुधु भक्तस गही कुन्दुरका उल्ला 17 फरवरी 1792 ईस्वी तली। अन्नेम मुन्द एरदत नाम, बीर बुधु भक्तस गही मुंजुरका उल्ला तली। तो अब एरा इसन बीर बुधु भक्तस गही मुंजुरका उल्ला एकदा तली। तो 1113 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, 13 फरवरी 1832, इदी ही दौ उतारा मनो कालो। अन्नेम 14 नंबर एरदत, बीर बुधु भक्तस गही पद्दा गही नामे तेंगा। तो बीर बुधु भक्तस गही पद्दा गही नामे एन्दरा मनो कालो। तो इसी गही नामे, पद्दा गही नामे मनो कालो C, Silagami. अन्नेम 1115 नंबर, राँची विश्वविद्यालय नू एवंदा जनजाति अरा क्षेत्रीय भाखा बचतारी। तो एवंदा बचतारी इसन, ईद भी अक्के दौ मेन्ता रई भइयोर संगी बगर। तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो B, नय गोटंग बचतारी, है मला। अन्नेम मुन्द एरदत 16 नंबर, जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा एका चान ती बचना ओरे मंजा। तो नम्है जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा एका चान ती बचना ओरे मंजा। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो C, 1980 ईस्वी चान ती। इबड़न मल्ला मोदरना भइयोर, अरा एन एहेम बोन का एकदम प्रैक्टिस लेखा एकदम और भी जे वीडियो डलचका रई अबड़न एक बार मला बार बार एरना गही चिहुट नना, ताकि इबड़द एकदम अक्के दौ से निमा गे बुझुरओर कालोर और मेद्दोन ओक्को कालो। अन्नेम मुन्द एरदत ना 17 नंबर, झारखंड राजी नू एवंदा जनजातीय रअनर? तो नम्है झारखंड राजी नू एवंदा जनजातीय रअनर? तो इदिक दौ उतारा मनो कालो C, 32 जनजाति रअनर। अन्नेम 18 नंबर, माघे चंदो कुँड़ुख़र गही। तो माघे चंदो कुँड़ुख़र गही एन्दरा तली? लेखा जोखा चंदो, कीड़ा चंदो तली, कोड़ा काना चंदो तली और बेंजा चंदो तली। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो? तो इदी ही दौ उतारा मनो A, लेखा जोखा चंदो तली। है मला, गुचन मुन्द एरदत। 1119 नंबर, नाम कुँड़ुख़त अतख़ा उरखी। तो नाम कुँड़ुख़त अतख़ा एस्ते उरखी? तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, Chhattisgarh ती उरखी। अन्नेम 20 नंबर, इंजरआ कुँड़ुख़ चंदो अतख़ा उरखी। तो इंजरआ कुँड़ुख़ चंदो अतख़ा एस्ते उरखी? तो इदिक भी दौ उतारा मनो कालो D, Chhattisgarh ती। अन्नेम 1121 नंबर, सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी? तो एरा भइयो इबड़त भी मेन्तत भी रिवीजन मंजा केरकी रई। सिनगी दई अतख़ा एका अड्डा ती उरखी? तो ईद एका अड्डा ती उरखी? तो इदिक दौ उतारा मनो कालो C, Delhi ती उरखी। अन्नेम 1122 नंबर, कुँड़ुख़ कत्था बिड़ना अतख़ा उरखी। तो कुँड़ुख़ कत्था बिड़ना अतख़ा उरखी। तो ईद एस्ते उरखी? तो इदिक भी दौ उतारा मनो कालो A, Delhi ती। अन्नेम 23 नंबर, कुँड़ुख़ डहरे अतख़ा उरखी। तो कुँड़ुख़ डहरे अतख़ा एस्ते उरखी? तो इदिक भी दौ उतारा मनो कालो C, Delhi ती उरखी। अन्नेम 24 नंबर, सरना फूल अतख़ा कागद उरखी। तो सरना फूल अतख़ा कागद एस्ते उरखी? तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, Ranchi ती उरखी। है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत 25 नंबर, बकपुन चंदो अतख़ा उरखी। तो बकपुन चंदो अतख़ा एस्ते उरखी? 1125 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो 1125 गही दौ उतारा मनो कालो D, Eid भी राँची ती उरखी। अन्नेम 26 नंबर, सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था एका चान बीड़रा। तो नम्है सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था एका चान बीड़रा। तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, दिसंबर 2012 ईस्वी चान नू। अन्नेम 27 नंबर, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। तो धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया? तो 1127 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, Ahlad तिर्कीस। ईद भी रिवीजन मंजकी रई भइयोर। एका भइयोर एकदम ओन ओरे ती बचआ हेलरनर, अबड़र गे अक्कुन इन्ना ता मेन्ता अक्के सेब्बा सेब्बा लग्गा लगी होतंग। तो नाम 50 गो, अरे 55 गो मेन्ता एरा हेलरकदत, अइता में से अबड़र एन का घोखदन कि 50 प्लस दिम अबड़र दौ ननोर इन्ना। तो नीम कमेंट नना के एकदम तेंगना चाड़ बुझुरकी कि निम्है एवंदा दौ मंजा से। 28 नंबर एरदत नाम, धुमकुड़िया अतख़ा उरखा लगिया। तो धुमकुड़िया अतख़ा एस्ते उरखा लगिया? तो 28 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो 1128 गही दौ उतारा मनो कालो D, Eid एस्ते उरखा लगिया? कांके ती उरखा लगिया धुमकुड़िया अतख़ा। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 1129 नंबर, अबुआ झारखंड अतख़ा कागद बीड़रआ लगिया। तो अबुआ झारखंड अतख़ा कागद एस्ते बीड़रआ लगिया? तो 1129 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, Ranchi ती। अन्नेम 30 नंबर, अबुआ झारखंड अतख़ा कागद ने ओथरआ लगिया। तो अबुआ झारखंड अतख़ा कागद ने ओथरआ लगिया? तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो D, igneous कुजूरस ओथरआ लगियस। अन्नेम 31 नंबर, झारखंड समाचार कागद उरखा लगिया। ईद एस्ते उरखा लगिया? झारखंड समाचार कागद एस्ते उरखा लगिया? तो 31 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, Ranchi ती उरखा लगिया। अन्नेम एरदत, झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया। तो 32 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो 32 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो इग्नेस कुजूर, D number उतारा मनो कालो। अन्नेम 33 नंबर एरदत, कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली? तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, द्रविड़ भाखा ता। अन्नेम 34 नंबर, एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली? तो इबड़ा में से एरा एका भाखा नम्है, भाखा यानी भाषा द्रविड़ परिवार ता भाखा तली। तो इदी गही भी नीम उतारा अख़दर होते एन घोखदन, और एन तेंगा चाहरकदन इदी गही उतारा नम्है मनी C Tamil. अन्नेम मुन्द एरदत नाम, कुँड़ुख़ भाखा लेखाम एका भाषा द्रविड़ परिवार नू बरई। तो इबड़ा में से नू फिर इसन एरा, तो एकदा बरई, तो इदी गही भी दौ उतारा मनो कालो D, Malto. अन्नेम 36 नंबर एरा, केच्चका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरा? तो इसन एरा भइयोर इबड़ा नू कंफ्यूज मल्ला मन्ना, है मला, केच्चका यानी जियान मंजका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। तो इदी गही इसन दौ उतारा मनो कालो C, Albert एक्का। लेकिन फिर अगर बाचा कि नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरा होले इदी गही दौ उतारा मनो कालो D मनो कालो, जुएल लकड़ा। तो इबड़ा नू कंफ्यूज मल्ला मन्ना भइयोर। अगर जियान मंजका ख़ोख़ा, केच्चका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरा होले इदिन एकदम मेद्दो नू ओक्ता के लोके कि अल्बर्ट एक्का। है मला, इसन कंफ्यूज एकदम मल्ला, एन्दरा हूँ मल्ला। तो पूरा सेब्बा रई, इदिन बस तनी सुना और ध्यान से एरना रई। मुन्द एरदत, लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही नामे तेंगा। तो लांस नायक यानी अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही नामे तेंगा। तो 1137 गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है A, जड़ी। मुन्द एरदत नाम गुचा 1138 नंबर एरदत, जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस। तो जतरा टाना भक्तस रहचस, ईस एका चान नू कुन्दरस। तो इदी गही उतारा नीम अख़दर होता, इबड़ा हुरमित तो इन्ना ऐसा लग्गा लगी भइयोर का हुरमित एकदम सेब्बा सेब्बा मेन्तारी, दौ दौ मेन्तारी, है मला। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है A, 1888 ईस्वी चान नू। अन्नेम 1139, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे? तो जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, भंगा भगत। अन्नेम 1140, बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू कुन्दरस। तो बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू कुन्दरस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, 1927 ईस्वी चान नू। अन्नेम मुन्द एरदत, बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू मुंजरस। अब इसन एरा बआ लगी कि बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू मुंजरस। तो एरा भइयोर, नीम अगर बिड़ना नू ओक्कोर भी कालोर और जब परीक्षा उठी बिड़ना नू ओक्कोर देखे टूड़ा हेरोर तो ई हनी इया भी ध्यान चिके का अक्कुन जैसे एरा मेंजा के एकासे का मेंजा बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू कुन्दरस। तो 1927 ईस्वी चान नू कुन्दरस। अब फिर इसन बिहारी लकड़स एका ईस्वी चान नू मुंजरस। तो कुन्दरस आस 1927 ईस्वी नू। तो 1908 ईस्वी तो ईद मना मल ओंगी, है मला। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो B, 2008 ईस्वी चान नू। अगर नीम ऑप्शनन भी अगर नम्है नाक गो रात्रि यानी चार गो रात्रि अबड़ा चारो नू एरोर मला, तो हो सके कि चारो में से नू ओन्टा दो अख़ोर कि हाँ, 1888 तो जतरा टाना भक्तस कुन्दरका रहचस, तो ईद गा मना मा ओंगी। अब नम्है गुसन बचरओ कालो तीन गो ऑप्शन, अब तीन गो नू भी अगर और ओन्टा अमगे अख़ोर, होले फिर बचरओ कालो दो गो ऑप्शन, तो अन्ने ननर की भी उतारा नीम ननके चिके दौ कुना, है मला। अन्नेम नम्है रई पंडित अयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो पंडित अयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो अक्कुन एरा एन एकासे तिंगका रहचकन कि एरा नम्है अक्कुन रई जे इसन चिच्चका रई फिर 1988। तो 1988 ईद गा, 1988 मा 1888 ईद गा जतरा हनी, जतरा भक्तस गही रई। तो इसन एहे सब नू एकदम तनी तनी एकदम जाँचना रई। 42 नंबर रई, पंडित अयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस। तो ईस एका ईस्वी चान नू मुंजरस, तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, 1985 ईस्वी चान नू। अन्नेम 43 नंबर, पंडित अयता उराँवस गही अद्दी पद्दा गही नामे तेंगा। तो 43 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, एन घोखदन का नीम भी अख़दर होतन। तो 43 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो A, Sijua. अन्नेम 44 नंबर, बिहारी लकड़स गही भुइँहारी पद्दा गही एन्देर नामे। तो बिहारी लकड़स गही, बिहारी पद्दा गही एन्देर नामे? ऑप्शन एरा होले, तो इदिग भी नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, बेजवाली। अन्नेम मुन्द एरदत, प्रोफेसर हरि उराँवस गही अद्दी पद्दा गही नामे तेंगा। तो प्रोफेसर हरि उराँवस गही अद्दी पद्दा गही नामे एन्दरा मनो कालो? तो 1145 गही नम्है दौ उतारा मनो कालो A, पकरी टोला। अन्नेम 46 नंबर, हरि उराँवस एका चान नू कुन्दरस तेंगा। तो डॉक्टर हरि उराँवस एका ईस्वी चान नू कुन्दरस? तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो 1959 ईस्वी चान नू कुन्दरस। है मला, मुन्द एरदत नाम 1147 नंबर, डॉक्टर निर्मल मिंजस एका चान नू कुन्दरस तेंगा। तो डॉक्टर निर्मल मिंजस एका ईस्वी चान नू कुन्दरस? तो इदिग दौ उतारा मनो कालो C, 1926 ईस्वी चान नू कुन्दरस। अन्नेम 48 नंबर, नेम्हा हिन्द राजी टीप गही टूड़ुस। तो नेम्हा हिन्द राजी टीप गही टूड़ुस ने तलदस? तो इदिग दौ उतारा मनो कालो A, मिंज झरिया। अन्नेम 49 नंबर, ओहमा नना टीप गही टूड़ुस ने तलदस? तो ओहमा नना टीप गही टूड़ुस ने तलदस? ऑप्शन एरा, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, professor सुरा उराँवस। अन्नेम नाम 50 नंबर एरदत, एक टीपन ने टूड़की रई नामे तेंगा। तो एक टीपन ने टूड़की रई? तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, मिंज झरिया। अन्नेम 51 नंबर, सेंदरा घली नेखय टूड़का तली। तो सेंदरा घली ईद नेखय टूड़का तली? तो 51 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, professor सुरा उराँव। अन्नेम नाम 52 नंबर एरदत, अक्कुन ता आलर टीप गही टूड़ुस। तो अक्कुन ता आलर टीप गही टूड़ुस ने तलदस? तो इदिग भी उतारा मनो कालो नम्है A, professor सुरा उराँव। अरा 53 नंबर नाम एरदत, बाँस गही महबा टीप नेखय टूड़का तली। तो बाँस गही महबा टीप नेखय टूड़का तली? तो 1153 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदिग दौ उतारा नम्है मनो कालो C, मिंज झरिया। अन्नेम खेल खोटरा जिया एसरा टीप गही टूड़ुस। तो इदिग ही उतारा निमा गे कमेंट नू चिअना रई भइयो। अगर ओत्था रओ होले नीम मेनके इदिन कमेंट नू, एन इदिग उतारा एकदम दौ कुना चिचोन। पहें नीम भी ओन्टा दुगो ओत्था मेन्ता तो ओन्टा मेन्ता दिम सही, अगर तुक्का लगवादर तो तुक्का लगवा केम सही, इदिग उतारा नन्ना गही चिहुट ननके। है मला कि खेल खोटरा जिया एसरा टीप गही टूड़ुस ने तलदस। अन्नेम नाम 1155 नंबर एरदत, अम्बा सिबा खारआ टीप गही टूड़ुस। तो 1155 भी अक्कय दौ मेन्ता रई, है मला। तो अम्बा सिबा खारआ टीप गही भी टूड़ुस ने हिकदस, इदिन भी नीम कमेंट नना की तेंगके। और ओत्था रओ होले अदिन भी कमेंट नना की तेंगके, एन इबड़ा उतारा एन कमेंट नू चिचोन। तो नाम इन्ना 55 गो मेन्ता एरकत भइयो, और एकासे लग्गिया अरा निम्है एवंदा दौ मंजा, अदिन कमेंट नना की तेंगना की चिहुट ननके, है मला। और वीडियो एकासे लग्गी, अदिन भी कमेंट नना की तेंगके, और एन ई कत्थन भी बओन चिओन कि नम्है कुँड़ुख़ होरमा भइयोर गुसन शेयर नना चा। ने अक्कुन UGC नेखा नेट रई, एग्जाम रई मला, अबड़र गुसन गा और चाड़ से शेयर नना चा अगर संगी बगर रअनर होले, है, और अबड़रिन भी इया जुड़राबा। और एन नोटिफिकेशन रई अदिन एन व्हाट्सएप नू, टेलीग्राम नू डालचकन चिकादन, नेकी मल जुड़रकादर होले टेलीग्राम ग्रुप नू कालके और कुँड़ुख़ एजुकेशन चैनल दिम सर्च लौके, फिर नम्है ग्रुप चिल बरओ, अइय्या ज्वाइन मनके कालके, और फिर अइते कुना व्हाट्सएप नू ज्वाइन मनके कालके, और नाम उल्ला उल्ला पैरी बेरी 5 बजे या वीडियो डालदन और पुतबेरी बेरी 7 बजे वीडियो डालदन। तो इन्नेम बनचका रअके होरमर। ठीक अन्ती तब इन्ना होरमारिन दव उल्ला अरा वीडियो एरा गे धइन बाखदन।